Street? குருபியூனமாக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று பிரதோஷம் சொல்கிறார் ஒவ்வொரு ஸ்லோகத்தின் பஞ்சாட்சர மந்திரத்தை உச்சரிக்கும் புண்ணியம் மகாபாக்யம் கிடைக்கும் வகையில் இந்த ஸ்தோத்திரத்தை வடிவமைத்திருக்கிறார் இந்த ஸ்லோகத்தை பக்தி ஸ்ரத்தையுடன் இந்த பிரதோஷ தினத்திலும் மற்றும் சிவராத்திரி சோமவாரம் திருவாதிரை நாட்களில் கொள்பவர்களது கஷ்டங்கள் விலகும் எண்ணிய காரியம் நிறைவேறும் இது சக்கல சௌபாகியங்களையும் தரவல்லது ஸ்லோகம் முழுவதும் சொல்ல உயரிய பலன்களை அடையலாம் முடியாதோர் அவரவரது நட்சத்திரத்திற்கு உரிய ஸ்லோகத்தை தினமும் சொல்ல வாழ்வில் வளம் உண்டாகும் இதுல என்ன சொல்லப்பட்டிருக்கு திவ்ய மங்கள ரூபனாக உள்ள சிவபெருமானுக்கு வணக்கம் ஐஸ்வர்யம் மிகுந்த குணக்கடல் ஆனவர் தனது திருப்பெயரை சொல்பவர்க்கு பந்துவாக நண்பனாக இருப்பவர் அப்படிப்பட்ட சிவபெருமானுக்கு நமஸ்காரம் பக்தர்களுக்கு இஷ்டப்பட்ட சிறந்த பொருளை கொடுப்பவர் மலை போன்ற ஆபத்தையும் காப்பவர் பாபங்களை போக்கும் கங்கையை தனது முடியில் அணிந்தவர் பாபங்களை போக்குபவர் சாபத்தினால் ஏற்படும் தோஷங்களை கண்டிப்பவருமான சிவபெருமானை வணங்குகிறேன் பிறப்பு இறப்பு எனும் மிக கொடிய பிணியை போக்கக்கூடியவர் தர்ம ரூபமான காளையை வைத்திருப்பவர் சாதுக்களுக்கு நல்வழியை அருள்பவர் ஏழைகளுக்கு காமதேனுவை போல வாரி பல பிறவிகளில் செய்த பாபங்களை அழிப்பவர் குறைந்த அளவு பக்தி கொண்டிருப்போரையும் விரும்புபவர் சந்திரனை முடியில் உடையவர் ரிஷப வாகனத்தை கொண்டிருப்பவர் மங்களத்தை தருபவர் சத்துருக்களை ஒழிப்பவர் பக்தர்களுக்கு வேண்டியதையெல்லாம் அள்ளிக் கொடுப்பவர் பக்தர்களுக்கு ஏற்படும் துயரங்களை அடியோடு துடைப்பவர் சுக்கத்தை கொடுப்பவர் விஷ்ணுவால் நமஸ்கரிக்கப்பட்டவர் தன்னை சரணடைந்தோரை காப்பவர் நிறைந்த புண்ணியம் செய்தவர்களாலேயே அடையக்கூடியவர் அந்த சிவபெருமானுக்கு நமஸ்காரம் அப்படின்னு இந்த ஸ்லோகத்துல சொல்லப்பட்டிருக்கு யார் ஒருவர் இந்த சிவபஞ்சாட்சரமான நமக் என்னும் மந்திரத்தை ஒவ்வொரு அடியும் கொண்டதுமான அமைக்கப்பட்ட இந்த நட்சத்திர மாலையை தனது கண்டத்தில் அணுகின்றானோ அவன் உமையொரு பாகனான் சிவனே ஆவான் அப்படின்னு இந்த ஸ்தோத்திரத்தோட பலசுருத்தி சொல்றது நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ சிவ பஞ்சாக்சர் நட்சத்திரமாலா ஸ்தோத்ரம் शिवाय नमः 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 शिवाय श्रीमदात्मने गुणैकसिन्धवे नमः शिवाय दामलेशदूतकोकबन्ध वे नमः शिवाय नाम सेषितानमद्भवान्धवे नमः शिवाय पामरेतरप्रदान बन्धवे नमः शिवाय कालबीतविप्रबालपालते नमः शिवाय शूलभिन्नदुष्टदक्ष नमः शिवाय मूलकारणाय कालकाल नमः शिवाय पालयादुनादयालवालते नमः शिवाय इष्टवस्तु मुख्यदानहेतवे नमः शिवाय दुष्टदैत्यवंशधूमकेतवे नमः शिवाय सृष्टिरक्षणाय धर्मसेतवे नमः शिवाय अष्टमूर्तये वृषेन्द्रकेतवे नमः शिवाय आपदात्रिभेदटङ्कहस्तते नमः शिवाय पापहारि दिव्यसिन्धुमस्तते नमः शिवाय पापदारिनीलसन्नमस्तते नमः शिवाय शापदोषकण्डनप्रशस्तते नमः शिवाय व्योमकेश व्योमकेशदिव्यभव्यरूपते नमः शिवाय हेममेदिनीधरेन्द्रचापते नमः शिवाय नाम मात्रदग्धसर्वपापते नमः शिवाय नमः य ब्रह्ममस्तकावलिनिबद्धते नमः शिवाय जिह्मगेन्द्रकुण्डलप्रसिद्धते नमः शिवाय ब्रह्मणे प्रणीतवेदबद्धते नमः शिवाय जिह्मकालदेहदत्तपद्धते नमः शिवाय कामनाशनाय शुद्धकर्मणे नमः शिवाय सामगानजायमानशर्मणि नमः शिवाय हेमकान्तिचाकचक्यवर्मणि नमः शिवाय सामजासुराङ्गलब्धचर्मणे नमः शिवाय जन्म मृत्युघोरदुःखहारिणे नमः शिवाय चिन्मयैकरूपदेहदारिणे नमः शिवाय मन्मनोरतावपूर्तिकारिणे नमः शिवाय सन्मनोगताय कामवैरिणे नमः शिवाय यक्षराजबन्धवे यक्षराजबन्धवेदयाळवे नमः शिवाय दक्षपाणिशोभिकाञ्चनालवे नमः शिवाय पक्षिराजवाहकृच्चयाळवे नमः शिवाय अक्षिपालवेद नमः शिवाय दक्षहस्तनिष्ठजातवेदसे नमः शिवा शिवाय अक्षरात्मने न नम नमः शिवाय दीक्षित प्रकाशितात्मतेजसे नमः शिवाय वृक्षराजवाहते सताङ्गते नमः शिवाय राजताचलेन्द्रसानुवासिने नमः शिवाय राजमाननित्यमन्दहासिने नमः शिवाय राजकोरकावतंसभासिने नमः शिवाय राजराजमित्रताप्रकाशिने नमः शिवाय दीनमाणवालिकामदेन वे नमः शिवाय सूनबाणदाखकृत्कृशा न नमः शिवाय स्वानुरागभक्तरत्नसान वे नमः शिवाय दानवान्धकारचण्डबाण वे नमः शिवाय सर्वमङ्गलाकुचाग्रशायिने नमः शिवाय सर्वदेवतागणातिशायिने नमः शिवाय पूर्वदेवनाशसंविदायिने नमः शिवाय सर्वमन्मनोजभङ्गदायिने नमः शिवाय ोकभक्तितोऽपि भक्तपोषिणे नमः शिवाय माकरन्दसारवर्षिभाषिने नमः शिवाय एकबिल्वदानतोऽपि तोषिणे नमः शिवाय नैक नमः शिवाय सर्वजीवरक्ष नमः शिवाय पार्वती प्रियाय भक्तपालिने नमः शिवाय दुर्विदग्धदैत्यसैन्यदारिणे नमः शिवाय कपालिने नमः शिवाय पाहि मामु मामनोज्ञदेहते नमः शिवाय देहि मे वंसितादृगेहते नमः शिवाय समूहते नमः शिवाय स्वेहिते प्रसन्नकामदोहते नमः शिवाय मङ्गलप्रदाय गोतुरङ्गते नमः शिवाय गङ्गयातरङ्गितोतमाङ्गते नमः शिवाय सङ्गरप्रवृत्तवैरिभङ्गते नमः शिवाय अङ्गजारये करे कुरङ्गते नमः शिवाय ईहि नमः शिवाय आहिताग्निपालकोक्षकेतवे नमः शिवाय नेहकान्तिदूतरौप्यदातवे नमः शिवाय गेहदुःखपुञ्जधूमकेतवे नमः शिवाय तृक्ष नमः शिवाय दक्षसप्ततन्तुनाशदक्षते नमः शिवाय ऋक्षराजभाणुपावकाक्षते नमः शिवाय रक्ष मां प्रपन्नमात्र रक्षते नमः शिवाय ण्यङ्कुपानये शिवं कराय ते नमः शिवाय सङ्कटाब्धितीर्णकिङ्कराय ते नमः शिवाय कङ्कभीषिताभयङ्कराय ते नमः शिवाय पङ्कजाननाय शङ्कराय ते नमः शिवाय कर्मपाश नमः शिवाय शर्मदाय नर्यभस्मकण्टते नमः शिवाय निर्ममर्षिसेवितोपकण्टते नमः शिवाय कुर्मखेन तेर्नमद्विकुण्टते नमः शिवाय विष्टपादिपायणं रविष्णवे नमः शिवाय शिष्टविप्रहृद्गुपाचरिष्णवे नमः शिवाय इष्टवस्तु नित्यतुष्टजिष्णवे नमः शिवाय कष्टनाशनाय लोकजिष्णवे नमः शिवाय अप्रमेय दिव्यसुप्रभावते नमः शिवाय सत्प्रपन्नरक्षणस्वभावते नमः शिवाय स्वप्रकाशनिस्तुलानुभाव नमः शिवाय विप्रडिम्बदर्शितार्द्रभावते नमः शिवाय सेवकाय मे मृडप्रसीद नमः शिवाय भावलभ्य नमः शिवाय पावकाक्षदेवपूज्यपादते नमः शिवाय तावकाङ्ग्रिभक् दत्तमोदते नमः शिवाय भुक्तिमुक्तिदिव्यभोगदायिने नमः शिवाय शक्तिकल्पितप्रपञ्चभागिने नमः शिवाय भक्तसङ्कटापहारयोगिने नमः शिवाय युक्तसन्मनः सरोजयोगिने नमः शिवाय अन्तकान्तकाय पापहारिणे नमः शिवाय शान्तमाय दन्ति नमः शिवाय सन्तताश्रितव्यताविदारिणे नमः शिवाय जन्तुजातनित्यसौख्यकारिणे नमः शिवाय शूलिने नमो नमः कपालिने नमः शिवाय पालिने विरिञ्चितुण्डमालिने नमः शिवाय लीलिने विशेषरुण्डमालिने नमः शिवाय शीलिने नमः प्रपुण्यशालिने नमः शिवाय शिव पञ्चाक्षरमुद्रां चतुष्पदोल्लासपद्यमणिघटिताम् नक्षत्रमालिकामिह ददुपकण्ठं नरो भवेत् सोमः इति श्रीमत्परमहंसपरिव्राजकाचार्यस्य श्रीगोविन्दभगवत्पूज्यपादशिष्यस्य श्रीमच्छङ्करभगवतः कृतौ शिवपञ्चाक्षरनक्षत्रमालास्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुव्यो नमः